अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम लक़द क़ाला अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुक़द्दिमू बैन यदिल्लाहि व रसूलिही व क़ाल तआला फ़ी शान हबीबिही व महबूबिही मुख़बिरन व आमिरा इन्नल्लाहा व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। पमीना मोहब्बत सर दुरूद शरीफ उड़ान दे के अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन बारिक व सल्लिम व सल्लि अलैहि स्वलातन व सलामन अलैका या रसूल अल्लाह स्वलातन व सलामन अलैका या हबीब अल्लाह स्वलातन व सलामन अलैका या नबी अल्लाह वाला आलिका व अस्हाबिका व अज़वाजिका या ख़ातमन नबिय्यीन। गिरामी कदर लरे नज़दीन रातलुन को मशरानो कशरानो नौजवानानो स्पिनगिरी बुज़ुर्गानो तासु टोलो तज़ खुश आमदीद हर कले व अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। माई इज़्ज़तमंदो नन इस्लामी काल ज़ुल्हिज्जतुल हराम वम तारीख़ इस्लामी आखिरनई म्याश्ते अवलनई बाबरकता लखंद और लज्जत न डक जुमदा। मा इज़्ज़तमंदो द कुर्बानी प अवाले सर बस और दे उरज़ो के मुसलमानों तस कवल पकार दे इंशाअल्लाह पदे मुख्तसर वक्त के कोशिश कम चता सुता ज़ोड़ान दे कमा। अवल मा इज़्ज़तमंदो सबान बल सबाब इंशाअल्लाह सहर मुनसरा तकबीरात तशरीक़ शुरू कीगी। नहम ज़िलहजे सहर नवाखला दियारलसम ज़िलहजे माज़दिगर मुंज़पोरे माखाम और मासूतन निश्त पके दा तकबीरात तशरीक़ द जुमे वरज़ नवाला द ज़ियारत वरज़ पोरे अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद दा पिंज़ो वरज़ दे हफ्ते वरज़ नवाला हफ्तईवा इतवार द्वा पीर द्रे और मंगल सलोर और बुध पिंज़ द बुध वरज़े तर माज़दिगर मुंज़ पोरे दियारलसम ज़िलहजे माज़दिगर पोरे दा तकबीरुना जमे सरा वयलाई कीगी मसला ज़दक़ वायरे दा तकबीरुना उचत आवाज़ सरा जमात मुस्तहब्बना बादा कमा जुमात के जमा कीगी एगे न बाद वयल तो उचत आवाज़ सरा यौज़ल दा वाजिब दी। अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। द्रेज़ल वयल सुन्नत दी यौज़ल वयल वाजिब दी कयवाज़ सोक मुंस कई ब्या और बांदे वाजिब न दी कसो की उई न मुस्तहब दी दक से खज़ो दे पारा हमदा तकबीरुना वयल मुस्तहब दी पे बांदे वाजिब न दी। जमात मुस्तहब पिंजट मा जुमात के कमा जमा की एगे जमे ना बाद तो उचत आवाज़ सर यौज़ल वयल वाजिब दी। दा तकबीरुना ब इंशाअल्लाह शुरू कऊ द इतवार रज़े सहर मुज़नबाद और द बुध रज़े तर माज़दिगर मुंज़ पोरे माखाम व मासूतान बब्या नवी देता तकबीरात तशरीक़ वैले की तशरीक़ माना कीगी ग़ुख़ा व चवल चूँकि ख्वाह फ्रीज़र अवदा किसी मिसे नवे नो अरब दा दस्तूर व तरीक़ाकार चूँकि दा कुर्बानी खुदी न मख के नदा पकेरा रवाना दा चूँकि इब्राहिम अलैहिस्सलाम सुन्नत थे दई पदीन द इब्राहिम जानते अगर चे शिरक कवल न दई ब पदे उरज़ो के वखे नरई तड़ई जोड़े कड़े
بیا هغه وچولې نو دې له وجې نه دې تکبیرونو ته تکبیرات تشریق ویلی کېږي. تشریق معنا غوښه وچول. بهرحال انشاءالله دا به شروع کېږي د اتوار ورځې سهار نه 14مې ورځې 14مې ذیالحجې تر مازدیګر مونځه پورې. کوشش کوئ زده یې کوئ. ډېرې خبرې مو زده دي چې یو دا هم مونږ زده یي الله اکبر الله اکبر لا اله الا الله والله اکبر الله اکبر ولله الحمد ټول زده دي، خو چې یو څو ځله داسې واړوې بیا ورځي. بهرحال ما عزتمندو قربانۍ ورځې او شپې دي. الله محبوب فرمائی ترمذی شریف حدیث تے فرمائی په دې ورځو کې د قربانی کولو نه بل فضیلت والعمل نشته دی. قربانی الله ته غوره دی په دې ورځو کې. دا داسې عمل دی چې داسې بل عمل نشته دی. صحابه کرامو جذبه لرله، محبت و. قرآن کې الله فرمایا یا ایها الذین آمنوا لا تقدموا بین یدی الله ورسولی، اے ایمان والو الله او د الله رسول نه مه مخکې کېږئ. د دې آیت یو شان نزول دا دی چې رمضان روزه خلکو مخکې نیولې وه. یو شان نزول یو تفسیر دا دی چې نه اختر په ورځ باندې څه خلکو د اختر د ساخ مونځ نه مخکې قربانیانې وکړلې. نو الله دا آیت نازل کړو چې اے ایمان والو الله او الله رسول نه مه مخکې کېږئ. الله او الله رسول تاسو ته حکم کړی نه دی، نو تاسو مقصد دا چې ولې قربانۍ کوئ. نو قربانی په دې ورځو کې فضیلت والعمل دی. حضور فرمایي چا باندې قربانی واجب وي او دې باوجود هم دی قربانی نه کوي، فرمایي دی د زمونږ عیدګاه ته نه راځي، زمونږ اختر مونځ ساخ مونځ چېرته کوغځي ته دې نه راځي. یعنی دومره د ناراضګۍ اظهار. زمون مسلمان نور هر څه ته پیدا کېږي، خو کله چې د جماعت چندې خبر راشي یا د مدرسې خبر راشي یا د یو عالم د ذات خبر راشي، بیا دلته ما عزتمندو مونږه خوش قسمته خلک چې دي هغه مخکې کېږي. خو کله دنیاداری چې دي او په مال بخل کوونکي چې دي دا بیا هیلې بهانې لټوي. اوس وګوره کال کې مونږ څومره روپۍ لګو، خو چې د فطرانې د سرسیې وخت راشي نو یو راشي استاد جي په ما کېږي که نه کېږي. نو ما عزتمندو نبی پاک صلی الله علیه و آله وسلم باندې به قربانی نه کېده، خو دې باوجود 2 قربانیانې به نبی علیه السلام کولې. ولې؟ حضور فرمایي فإنه یأتی یوم القیامت بقرونها و اشعارها و اظفارها. فرمایي دکه څاروی چې تاسو یې حلال کوئ د خپلو ښکرونو د خپلو نوکونو خپلو ویښتونو سره به په ورځ د محشر را رواني، تاسو به پې کینئ او جنت ته به پې دننه کېږئ. ځکه به الله معبود په دې باندې سختی کوله چې قرباني کوئ. نو قرباني کمال دا نه دی چې تا باندې وي. زه تپوس کوم کمال دا دی چې فرض مونځ وکړو که کمال دا دی چې فرض مونځ سره سره مونږ نفل هم وکړو؟ کمال دا دی. نو قربانی کول چا باندې